बता दूं कि प्लीज़ आप आज वाली वीडियो या पूरी देखियो, स्किप मत करियो, क्योंकि इसमें बहुत ज़रूरी बात है। भले ही आप पहला वीडियो ने स्किप कर देते होंगे, पर आज वाली वीडियो स्किप मत करियो, मैं रिक्वेस्ट करूँ इस बात खातर। तो बात या है भाई कि हेलो जी, कैसे हो आप सब? उम्मीद है कि आप सब ठीक ठाक होंगे और ठीक ठाक ही रहना चाहिए। स्वागत आपका एक और नए ब्लॉग में। तो आज आपां उठे हैं लेट, लेट नहीं उठना चाहिए, पर ज़्यादा ही लेट उठ गए, क्योंकि मान लो 11:30 हो रहे हैं। बेरा नहीं क्यों, कुछ तो भाई मन्नै पहली बार मन्नै अपनी नानी का सपना आ रहा था, और मतलब जो पुराना था सिस्टम सब वो दिखण लाग रहा था। पुराना घर, मतलब बहुत कुछ दिखण लाग रहा था भाई सपने में। और इब आपां ब्रेकफास्ट में है मन्नै पपीता और यो अमरूद और सेब है लिया था। और न्यू मान लो, मतलब मैं बात करूँ थी, मम्मी का फ़ोन आ गया था, इस वजह तै आँख भी खुल गई, नहीं तो और सोते। और उरे का मौसम भी दिखाऊँ आपने। मौसम हो रहा है कुछ ऐसा, आज धूप नहीं है, आज थोड़ा बादल बादल से हैं मौसम में। यो देख सको, देर पहले तो लाइट भी जा रही थी, पर फिर लाइट लुइट आ गई। तो चलो ठीक है, कर ले मैं ब्रेकफास्ट और आप भी आके कर लो। भाई बारिश आ गई बहुत तेज, मैं दिखाऊँ आप तक, मतलब कुकर बादल हो रहे हैं, बारिश मन्नै कोनी लागे रुकेगी के। और कितनी तेज आण लाग रही है, या देखो, पूरे देखो बेरा पाटेगा कति। और मन्नै जाना है ऑफिस में, मैं कुकर तो जाऊंगी। या देखो कितनी तेज आण लाग रही है बारिश। सोचूं थी कि भाई बारिश आ जा, क्योंकि बहुत ज़्यादा गर्मी हो रही है, क्योंकि लाइट चली गई थी। और इब मन्नै जाना ऑफिस में भी 3 बजे, तो देखो बारिश रुकेगी के है, क्योंकि मौसम तो बहुत काला हो रहा है कि बहुत तेज बारिश आओगी, इसा होने लाग रहा है। और बहुत देर तक, 1 घंटा तक बारिश आने लाग रही है कम से कम। तो चलो देखेंगे कि कुछ हो। अब यार, यो देखो कितना बुरा हाल हो रहा है, बादल कोनी दिखण लाग रहे, पूरे भी पानी इकट्ठा हो गया। कति वाइट वाइट हो गया सारा का सारा। आज तो किते कोनी जा पावां, इसा लागण लाग रहा है। मेरे फोन पर भी पड़न लाग रही है, देखो कितनी तेज बारिश होने लाग रही है। संगम पर गए थे तो न्यू कहवैं थे ये पानी धीरे धीरे पीछे चला जाओगा, पर जो या बारिश देखी है इस तरह तो मन्नै ना लागता ये पानी। और मैं भी बस मन्नै सोची, मैं खाना वगैरह बना लिया था मन्नै, और इब खा पी के मैं तो अपना चली जाऊंगी ऑफिस में। मतलब न्यू मान लो 2:30-1 बजे जाऊंगी, पर खाना मैं इब्बे खा लूंगी। तो मन्नै आज खाने में के कुछ बनाया, मैं आप तै दिखा दूं। छोले, ये देख सको आप किसा टेस्ट सा लगन लग रहा है। और ये अपने पापड़, पापड़ तो ये हैं, ये अपना घी और चावल और आपां ने काट लिए थे सलाद और मैंने गेल गेल काट दी थी मौसमी भी। तो भाई यो सब हूँ, क्योंकि मैं ऑफिस में जाऊँ हूँ लेट, तो फिर मैं अपना काम कर दिया करूँ ताकि मैं ग्राउंड पर आऊँ तो मन्नै कुछ भी ना करना पड़े, मैं अपना आके घरा घुरा बात करती रहूँ, अपना काम कर लूँ मैं। तो इस वजह तै मैं फ्री रहूँ, जब मैं बात करती करती मतलब सारे काम कर दिया करूँ हूँ। तो छोले आपां मतलब आपां 3 दिन बना लिया करें, जो मतलब राजमा बना लिए और बीच में एक दिन आपां ने छोले बना लिए। ये छोले शाम तक चाल जाओगे, न्यू ना कि आपां ने शाम ने कुछ और, और 3 दिन आपां हरी सब्जी बना लिया करें शाम के टाइम में, और दाल बना लिया करें हैं। तो यो सब कुछ बना लेवे हैं, तो बस अब खा पी लेवे। मन्नै सोची मैं के दिखाऊंगी आप तै, क्योंकि फिर मैं लेट हो जाऊंगी इस वजह से। तो चलो आप भी आके खा खो लो और हम भी खा लेवें। हो चुके और आपां जाऊंगे ऑफिस में। पानी देखो कुकर भर गया है, बहुत तेज बारिश आई थी। तो इब आपां जाऊंगे ऑफिस, ऑफिस जाके देखते हैं कौन क्या कर रहा है, क्या करते हैं आपां भी जाके। तो भाई देखो, इतना पानी भर गया था गली के भीतर में कि टिपण की भी जगह ना थी। और ऑफिस में ये देखो, सब के सब बातचीत करने ला रहे। नीलम दी, हेलो कर दी, दीदी हाय कर दो। तो भाई जब से ना ये दीदी नए आए हैं हमारे यहाँ, पोस्ट हुए हैं, और जब से ये आए हैं ना भाई, पूरा भीड़ इकट्ठी हो रही है, क्योंकि ये इनके थोड़े दोस्त ज़्यादा, हमारे दोस्त कम हैं। तो जब तै ये आए हैं ना, तब तै न्यू मान ले बातचीत करना रे बहुत शोर माच रहा है। तो ये दीदी नीचे से आए, मैं बता रही थी ना आपको एक नई पोस्ट होगी। ये संजय भैया हमारे टकले हो गए हैं और वो ब्रिजेश सर हमारे। तो भाई न्यू कहवैं थे कि आपके ऑफिस में कंप्यूटर बहुत कम है ये, तो हमारे ऑफिस में कंप्यूटर हैं दो, एक ये कंप्यूटर है और एक ये रहा। और बाकी मैं आपनै बताऊंगी, ये मान लो अगले ब्लॉग में बताऊंगी मैं कि कौन के के काम करे है और कंप्यूटर क्यों कम है, सब कुछ, और ऑफिस में कितने लोग हैं सबकी, मान लो सबके बारे में बताऊंगी। और आज मैं थोड़ा ऊपर भी घूम के आऊँगी, ऊपर भी मतलब दो तीन ने बुलाया मेरे कि आइए, तो थोड़ी बातचीत करके आऊँगी, मिठाई खातर थोड़ा सा टोंट मार आऊँगी। तो ये चुगली कर रहे हैं भाई कि यहाँ पे नहीं आना चाहिए था, इनका मन नहीं कर रहा था आने का, पर ये आ गए हैं। और नीलम दी, डोसा खाते रहते हो अकेले अकेले, मेरे लिए नहीं लाते हो। हाँ, ये भाई एकले बना बना के खा जे हैं। तो मैं आपनै एक दिन मेरे ऑफिस के बारे में पूरा दिखाऊंगी और बताऊंगी। ये हैं दीदी, दीदी हेलो कर दो। तो भाई ये ऊपर बैठा करें और आप कहो थे ना, देखो इनका कितना बढ़िया सिस्टम है बैठने का। तो भाई ये बैठा करें ऊपर और मैं रहा करूँ, मेरा सेक्शन है नीचे। दीदी, आपके सेक्शन में ज़्यादा काम है या मेरे में काम है? काम तो सभी का नहीं, हमारे में फिर भी थोड़ा कम है ना आप लोगों से। कम है, यहाँ पे हाँ। तो भाई ओड़ा सामान इस वजह तै कम है क्योंकि ओड़ा काम भी कम है, लोगों का होता रहता है ना दीदी। ट्रांसफर होता रहता है, अभी भी हुआ है लेटेस्ट। हाँ, इससे पहले कितने महीने पहले हुआ था? इससे पहले 3 महीने पहले हुआ था। हाँ, और फिर अभी हो गया है। हाँ। फिर उससे पहले भी ऐसे ही 3 या 6 महीने पे हो गया था। होता ही रहता है हमेशा। हाँ, तो भाई ट्रांसफर होता रहा है, इस वजह तै म्हारे सेक्शन में मतलब मन्नै एक ही सीट पर कम से कम 6 साल हो गए हैं, सोच लो, तो ओड़ै जल्दी सी ट्रांसफर नहीं होता। तो चलो बात बूत कर ले मैं भाई। और ऑफिस तै आते टाइम बेरा के मैं डेली बिस्किट खा लेऊँ हूँ। बिस्किट नुकसान करे, बिस्किट बहुत कम खाने चाहिए, या फिर तो हम बेकरी, आटे के, इस टाइप के बिस्किट खाओ, बाकी अवॉइड करो तो ज़्यादा बेटर। टाइम ल्याई थी ये, इसमें ये मान लो ये मूंगफली वगैरह सब है। तो मन्नै सोची कि मैं जब भी कॉफ़ी वगैरह पीऊँ तो मैं ये खा लिया करूँगी, ताकि बिस्किट ना खाने पड़े। बाकी मौसम सही हो रहा है, खा पी के फिर जाऊँगी ग्राउंड। ग्राउंड में देखो बारिश का पानी देखो कितना ज़्यादा पानी भर रहा है ग्राउंड में, जणू इतना ज़्यादा पानी हो रहा है ना। तो देखो, आपां तो जिम में जावांगे, जिम में जाकर प्रैक्टिस कर लेंगे। तो जिम खुली है के, बाकी अंधेरा तो हो गया है और यो पानी जा सके बेरा है, पर अंकल ने जानबूझ के ना वो चीज़ खोलते कोनी जिसतै पानी यो बाहर चला जावे। न्यू हो रहा है पानी पूरे ग्राउंड में। और इस साइड तै भी भाई कुकर हो रहा है पानी, कुकर टिप्यो जा ही अड़ू। अंदर ये देखो अपनी जिम, रेलवे की जिम है या। आके पी लो जूस, आपां ने जूस बना लिया, आपां बना लिया करें हैं। बहुत कहवैं थे कि डेली ना पीना चाहिए, तो हम तो डेली पी लियो भाई, मौसमी खराब हो जाओगी इस चक्कर में। चुकंदर, गाजर और मौसमी, छः मौसमी का न्यू मान लो तीन गिलास जूस बन जा है। तो जूस जास ग्राउंड तै पी लेवें हैं, क्योंकि चाय चू पीने तै अच्छे तो ये है कि जूस जास ही पी लो आके, और यो तो आपां पी लेंगे। तो कईयां ने बहुत कंफ्यूजन हो रही थी कि मूसली बोलो हो, मूंगफली बोलो हो, बेरा नी के के बोलो हो, और अगर मूसली बोलो हो तो वा मूसली होवे के है। तो सही बात है भाई, जो मतलब हम हरियाणा पार्टी हैं, तो आपां तो भाई मैं भी जाऊँ घरां, जब मैं भी न्यू मान लो रोटी खा ली, अपना लासी पी ली, लासी पर ज़्यादा जोर रखा करे हैं। मैं तो लासी पे ही ज़्यादा रखा करूँ। तो मैं आपने बताऊँ मूसली के होवे है। मूसली होवे है या मूसली है, मूंगफली ना है। तो या आवे है 315 रुपया की आवे है या। ये देख लो, इस टाइप की होवे है मूसली। पहले तो इसमें देख लो आप, इस पर लिखा है फ्रूट एंड नट मूसली। तो भाई इसका के है ना, इसने कुकर, इसके जो अंदर होया करे, वा चीज़ और दिखा दूँ, इसके अंदर होया करे ये, न्यू मान लो इसमें फाइबर होवे है, इसमें हर चीज़ मिली होवे है, चेरी मान लो, बादाम मान लो, इसमें फाइबर है पूरा का पूरा। तो भाई के है ना कि इसने कुकर बनाया करे, यो भी मैं आपको बता दूं। एक तो जैसे अपन सुबह सुबह ये मान लो अपन लेट हो जावे हैं, जल्दी जल्दी में अपन ब्रेकफास्ट करना हो तो उस चीज़ में बहुत फ़ायदेमंद है। इससे भूख भी कम लागे है और बने भी जल्दी है। तो बनाने में इसमें कुछ भी नहीं करना। क्या करना, आपां दूध उबाला करें जैसे, उसने दूध ना आपां कटोरे में उबाल ले, दूध उबाल के कटोरे में डाल ले में, पहला कुछ ना डालना, पहला उबाल लो दूध ने। उसमें जो भी आपने अगर मीठा डालना है, जो भी मीठे में डालना है, शक्कर, खांड, चीनी, तो मैं तो चीनी अवॉइड करया करूँ। मैंने कम से कम एक महीना हो गया, मैं ना तो चाय और ना मैं चीनी लिया करती। तो जैसे अपन ने दूध उबाल लिया, किसी दिन बनाऊंगी तो दिखा देंगे, बाकी हम सुबह सुबह फ्रूट का ब्रेकफास्ट करें तो इसलिए मैं दिखा नहीं पाती। तो अपन ने दूध उबाल लिया। दूध उबाल के क्या करना है ना कि अपन ने कटोरे में डाल के और उसमें मूसली डाल दो। जितना दूध है उसे अकॉर्डिंग डाल दो, जितना आपने मूसली खानी है। तो आप उसमें इसने डालोगे, डाल के आप खा लो। इसमें कोई वो ना है कि पहला डालनी है या फिर या ना, ऑटोमेटिक उसमें सही हो जाएगी। तो जैसे ही दूध में डालोगे, तुरंत अपना खाना स्टार्ट कर दो और अपने अकॉर्डिंग डाल लो। अगर ज़्यादा खानी तो ज़्यादा डाल लो, कम डालनी तो कम डाल लो। बाकी बालकां खातर अगर अपन सुबह सुबह बालकां ने भेजें ब्रेकफास्ट करा के, तो यो सब तै बेस्ट है, क्योंकि पेरेंट्स ने टाइम नहीं होता सुबह सुबह, तो वे फटाफट बना कर अपने बालकां ने खुआ सके और लंच उनका पैक कर दो। तो या है भाई, अगर अच्छे तो आप दोबारे तो देख लो। या मूसली है, फ्रूट एंड नट्स मूसली। आप जाके देखो, मतलब बोलोगे ना तो आपने हर शॉप पे मिल जाओगी, बड़ी शॉप पे मोस्टली। और कई लोग पूछे थे आपका शैम्पू कौन सा है, शैम्पू तो आपने दिखाया पर नाम नहीं बताया। तो शैम्पू का नाम है मैट्रिक्स, मैट्रिक्स से शैम्पू है। और उसका जो क्रीम है वह भी मैट्रिक्स की है। तो बाकी अच्छा है वो प्रोडक्ट, यूज़ कर सको आप। तो इब कंफ्यूज, मूंगफली अलग हुआ भाई, मूंगफली का अलग है, मूसली अलग है, मैंने आपको दिखा दी। और बनाने का तरीका भी बता दिया, बहुत ज़्यादा इजी है। सिर्फ न्यू मान लो 2-4 मिनट का खेल है अपना, और बना ब्रेकफास्ट करके चले जाओ, आपने भूख भी ना लगेगी इसमें। तो चलो ये अपन जूस अपना तत्ता हो जाए, अपन जूस वास पी लेवें। और ये मैंने आपको बता दिया। तो भाई मतलब पहला तो मैं आपको यह बात बता दूं कि प्लीज़ आप आज वाली वीडियो या पूरी देखियो, स्किप मत करियो, क्योंकि इसमें बहुत ज़रूरी बात है। भले ही आप पहला वीडियो ने स्किप कर देते होंगे, पर आज वाली वीडियो स्किप मत करियो, मैं रिक्वेस्ट करूँ इस बात खातर। तो होशियारपुर पंजाब की घटना है जो इब्बे हुई है। तो उस घटना का के था ना कि एक 5 साल का बच्चा था और लड़का था 5 साल का, उसती एक आदमी ने मतलब उठा लिया और उसके साथ जो भी कुछ करया और आखिर में उसती मार दिया। मतलब एक या छोटी सी चीज़ तो या है, पर बात या थी कि उस बच्चे की, वे जो 5 साल का बच्चा था और 6 साल की उसकी बहन थी, वे दोनों गुरुद्वारा जाया करते पाठ करन ने, मतलब सुनन ने जाया करते। बालकां ने जो आपां हनुमान मतलब मंदिरां में जावें हिंदू, तो न्यूए मतलब वे पाठ करन जाया करते, मतलब सुन के आया करते गुरुद्वारे में। तो मतलब कोई रिच फैमिली या कुछ इसी फैमिली ना थी, एक नॉर्मल सी फैमिली के मतलब फैमिली थी वा बेचारी। तो उसमें के था ना कि कोई रेकी करन लाग रहा था एक इंसान, वो यूपी का था। और जो यूपी साइड के अपने जा रहे हैं, जो दिल्ली वगैरह में काम कुम करे हैं, तो वो न्यूए मतलब काम करे था उड़े। तो वो 3-4 दिन तक उन बच्चा की रेकी करन लाग रहा था। तो एक दिन पहला पकड़ने की कोशिश करी उस बच्चे की, तो उसकी बहन ने आवाज़ मारी, वो वापस चला गया। उसके बाद क्या हुआ ना कि फिर मतलब उसकी 2-3 दिन बाद उसकी रेकी करता रहा। फिर एक दिन क्या हुआ ना कि उस बालक ती चॉकलेट वगैरह का कुछ भी झांसा दिया, जो भी होया, उस बालक ने वो इंसान स्कूटी पर बैठा कर ले गया। और स्कूटी पर बैठा कर ले जाने के बाद में वह जो स्कूटी थी, तो जो मालिक की स्कूटी थी, ओड़े मतलब रख दी। और उसके बाद में उस बच्चे ने किते लेकर चला गया वो। और उस गेल भाई जो नहीं करना चाहिए वो करया था। मतलब कुछ बताए कौन सकूँ आप ना, मतलब अपने यूट्यूब पर सर्च मारियो होशियारपुर पंजाब केस, तो अपने आप आ जाओगा जो प्रेजेंट टाइम पर चल रहा है। उसके बाद में मतलब घर के घुरक्यां ने बेरा पाट्या, घरक्यां ने कंप्लेंट करी, तो पुलिस ने थोड़ा देख रेख स्टार्ट कर दी। तो कैमरे वगैरह चेक किए तो उसमें स्कूटी का नंबर आ गया। तो स्कूटी का नंबर आया तो फिर क्या हुआ ना कि स्कूटी के नंबर के अकॉर्डिंग मतलब जो मालिक था उस तक पुलिस पहुंच गई। और उसमें फिर ओड़े के कैमरे, पहला तो मालिक नाट गया था, पर उसके बाद में कैमरे वगैरह चेक हुए तो मालिक ने मतलब देखा गया कि भाई वो चाबी रख के वो उस बालक ने लेकर चला गया। तो उस कातिल तक भी पहुंचा गया, पर वो बुलाता रहा कि मैंने उड़े छोड़ दिया बच्चा, या नू नू करते रहे। तो आखिरी में मतलब बहुत लंबी चीज़ है यार, पर मैं आखिरी में बताऊं कि वो बच्चा शमशान घाट में पाया। और उस बालक गई। मतलब ये मान लो वो इतना चिल्लाया था कि उसकी जीभ दांतां तक कट चुकी थी उस खुद तै। और उसकी जो मौत थी वो भी, पहला उसके ईंट मारी, वो कोनी मरा। उसके बाद में उसे की पैंट निकाल कर उसे का गला घोट दिया और फिर नू मार दिया उसने। और उस गेल बहुत गंदा व्यवहार करया था। तो आप एक बार जरूर मेरी वीडियो देखण के बाद या चीज़ सर्च मारियो तो आपने हर चीज़ बेरा पाट जागी। तो मतलब इब चलो उस कातिल वो पकड़ा भी गया, उसने फांसी भी हो जागी, पर जो वो 5 साल का बालक तड़फ्या है, वा चीज़ तो शायद ना हो पावे। या फिर जो माँ बाप तड़फेंगे कि मेरे बालक गेल कितना, अपने बालक का कोई थप्पड़ भी मार जाए तो अपन को बहुत गुस्सा आवे। तो उस बालक गेल तो देखो, 5 साल का बालक था, कितना मतलब कितना बेचारा चिल्लाया होगा या कुछ भी होया होगा। तो मतलब पहली बात तो ये सज़ा होनी नहीं चाहिए, फांसी का कोई सज़ा नहीं होती। जो जिस गेल करे ना उसे गेल उसी प्रकार की सज़ा होनी चाहिए, ताकि महसूस होगा कि दर्द के होने लग रहा है। क्योंकि फांसी दे दे है, चलो मर गया, उसके बाद में वो तो ज़्यादा कोई नहीं दर्द में वो करया, पर यह चीज़ होनी ना चाहिए। यह चीज़ सच में बहुत गलत है कि फांसी दे दो, फांसी दे दो। तो उसके बाद उसकी बहन भी नू पूछे थी कि भाई पहला उस आदमी ने, मतलब इतनी छोटी बच्ची थी, 6 साल की थी, वो बार बार मतलब पंजाबी में नू ही कहो थी कि भाई एक बार उस कातिल ने मेरे आखा का गला दो कि मैं पूछूं कि मेरे भाई ने तेरा के बिगाड़ा था, मतलब रोते रोते। तो इस मतलब दुनिया में भाई इतनी भी गंदगी तक भी है, मतलब इतने केस हुए हैं तो भी लोग समझे ना रहे, मतलब गलत चीज पर गलत चीज करने लाग रहे हैं। बेरा नी दया भावना कती नू चली गई है, कुछ ना समझते। तो मैं तो आज मैंने सिया तै भी फोन कर कही, भाई तू सिया इसने दीपू ने ज्यादा बाहर मत भेजा कर। भाभी और तै भी कही, भाई कम से कम 5 मिनट अपने बालका ने समझाया करो, क्योंकि 2-3 दिन पहला मैं भी एक बालक तै नू कहूँ थी, आजा चॉकलेट दूँ, और वो बालक मेरे धोरै आ गया था। तो अपने बालका ने समझाया करो भाई, मैंने कल भी बताई थी या बात कि अपने बालका ने टाइम दिया करो जरूर जरूर। तो कई मैसेज आ भी रहे थे कि हम अपने बालका के लिए मतलब दोस्त की तरह हैं, और छोटे बच्चा ने समझाया करो ये चीज़ां, और कराटे वगैरह सिखाओ। मतलब लड़की लड़की कोनी, लड़के भी सेफ ना। वो देखो 5 साल का बालक था, वो छोरा था, और उस गेल भी ऐसा कुछ हो गया। तो अपने बालका ने मतलब मैं तो सिर्फ एक तो उस खातर प्रेयर करियो भाई, मतलब कि उसने भगवान उसकी आत्मा ने शांति देवे, और अपने बालका ने सेफ रखो, अपने बालका का ध्यान रखो, बालका के भरोसा बालका ने किते मत भेजा करो। और ऊपर तै अपने बालका ने समझाया करो रोज, न्यू मान लो रात ने बालक आप धोरै बैठा है तो 2 मिनट उसने दे दिया करो, तो न्यू है कि बालक समझेगा। अगर आप उसने एक के बाद 10 बार काना में डालोगे तो वो बालक उस चीज़ ने जरूर अपने आप पे मतलब वो करेगा कि भाई या चीज़ मैंने नहीं करनी, मेरे मम्मी पापा ने नाटी है। और बाकी अपने बालका का ध्यान रखा करो। तो बस मेरा आज मतलब बहुत दुख होया वा न्यूज़ सुन के, तो मन सोचा मैं जरूर शेयर करूँ या बात, क्योंकि किसी के बालक गेल हो सके तो मतलब जो घटिया आदमी है वे ना सुधर सकते। ये थोड़े दिन पहला मन मतलब हर रोज कोई ना कोई केस होने लाग रहा है, तो भाई अपनी सेफ्टी अपने हाथ में है। तो बस मैं तो यो एक कहना चाहूँ हूँ, बाकी और कुछ नहीं। आप सब अपना ध्यान भी रखो। तो बस आज के व्लॉग में इतना ही। चैनल ने लाइक, सब्सक्राइब, कमेंट वगैरह कर दियो। आप सब अपना ध्यान रखियो। मिलेंगे आप एक अगले व्लॉग में। मेरी तरफ से गुड नाइट।